శ్రీ దక్షిణామూర్తి యోగ సంగీతం మరియు జ్ఞానం యొక్క గురువు శాస్త్రాల వివరణను అందిస్తాడు దీర్ఘాయువును అందిస్తాడు సంపద కీర్తి మరియు సంతానాన్ని అందిస్తాడు అడ్డంకులను అధిగమించడంలో సహాయపడతాడు ఈ మేధా దక్షిణామూర్తి మంత్రవర్ణ పదస్థితిని క్రమం తప్పకుండా జపించడం వల్ల జీవితంలోని అడ్డంకులు మరియు సవాళ్లను అధిగమించవచ్చు అదృష్టాన్ని తెచ్చిపెడుతుంది పెడుతుంది గురువారాల్లో దక్షిణామూర్తి స్తోత్రం పఠించడం వల్ల అదృష్టం మరియు అనుకూల పరిస్థితులు లభిస్తాయి శ్రీ మేధా దక్షిణామూర్తి మంత్రవర్ణ పదస్థుతి ఓమిే కాక్షరం బ్రహ్మ వ్యాహారాంతిత్రిఖ తస్మై దక్షిణామూర్తయే నమః सत्पायं मनय सर्वे परम यान्ति दुरासदम् नकाररूपिणे मेदा दक्षिणा मूर्तेये नमः महाजाल विनिर्मुक्तो ब्रह्म विद्यातीत पदम् ओकाररूपिणे मेदा दक्षिणा नमः भवमाश्रित्यं विद्वान्

तेजोवीर्यस्य ते सूर्योऽसौ कालकृत्तिकरो भवेत् दक्षत्रिपुरसंहारे यः कालविषमञ्जने दकाररूपिणे मेधादक्षिणामूर्तये नमः

ऋषयो यान्ति निर्वित्तपम् एकारारूपिणे मेधा दक्षिणा मूर्तेये नमः महतां देवमित्याहूर्णि गुमागुमा योस्विहं मकारारूपिणे मेदा दक्षिणा मूर्तेये नमः सर्वस्व जगतो अंतित्वव हिर्यो व्याप्यं संस्थितः ह्याकारारूपिणे

प्रकृते तर्पं दात्वा तदात्मं याति वैमुनिः प्रकाररूपिणेदा दक्षिणामूर्तये नमः ज्ञानिनो यमास्वन्ति तत्त्वातीतं चिदात्मकं नमः प्रज्ञासञ्जायते यस्य ज्ञाननामार्चनादिभिः प्रकाररूपिणे मेदादक्षिणा मूर्तेये नमः यस्य स्मरणमात्रेण नरो मुक्तसंभन्दानात् प्रकाररूपिणे मेदादक्षिणा मूर्तेये नमः चवेर्यनेन्द्रियान्या पूर्वविषयेषुह जाज्ञतां चकाररूपिणे मेदादक्षिणा मूर्तेये नमः स्वान्ते विदां जाडानां यो दुर्यतिचिन्मयः हा, स्वाकाररूपिणे हारीन्द्राय सर्वविद्याप्रदायिने आकाररूपिणेक्षिणामूर्तिमन्त्रवर्णपदस्तुति यदक्षरपदभ्रष्टं मान्त्रहीनन्ते यद्भवेत् तत्सर्वं क्षमतां देव प्रसीदपरमेश्वरः सर्वं शुभं